वतो वोय वो अलो हो अल्लाह वोय वोय कंदी वतो मत्ता वोय विसारी वो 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 अल्लाह रंदन मत्था रतो अलो हो हार तपसी हो तखे हो गो अल्लाह अल्लाह बोली मुझी साईं बोली मुझी बा भेड़ाणी अल्लाह नाया खान खट्याणी अलो बोली मुझी सरजस तासू अलो हो सामाणी त सुख विया इहे बई पूर अलो हो नसीब अलो हो वो अल्लाह नंढड़े लाकूं दुख ॾिठा अल्लाह अलो हो मुठ मुठ सूरन सब के पर मूं वट थिया हिन वथाण अचे को सौदागर सूरन जो त भरे ॾियास माण हाणे उते सटींदी साल जाते सौदागर ई सूरन जा अलो हो वो अल्लाह नंढड़े लाकूं दुख ॾिठा हो सूरन में जिंद सूरन में सामाणी अल्लाह नाया खान खट्याणी अलो बोली मुझी लुढ़ंदी आयसे लहरन विचमा अल्लाह अलो हो लॾियूं वञे थी लॾ
पे वञाऊं लॾसी वरतियूं पासो लॾजो अलो हो कयां सबा जाओ सॾ मन मोटे इहा लॾ आऊं बि आसरे बंदी आहियां हो अल्लाह लुढ़ंदी आयसे लहरनि विच मां हो पतोड़ियुसे जिंद पतोड़ियुसे ना पाणीअ अला नाया खान खटियाणी अलो बोली मुझी अदियूं शाहो लतीफ चवे अल्लाह अलो हो अंधन अंधूका और वञी सजन लधो सोच रो वो बोल प्यादा वञी पार पया पर संभरिया की न सवार सोहणन साथ विञाया को छन पाता हार अदियूं अब्दुल लतीफ चवे ॾाढन कान डुकार अलो वञी हीणन हथ जो हबीब खे भिट जो घोट लतीफ चवे हो सैयद थी तुम अल्लाह मुर्शिद थी तुम्हें साणी अला नाया खान खटियाणी हलो बोली हो बोली मुझी साईं बोली मुझी बाभिण्याणी अला नाया खान खटिया